मार पैस तेल ही खत्म थी खबर ही कान पई धूड़ में अची फाथासी वो हमरा हो न जेको पानी ते गाड़ी पियो हलाए उनखे त तर मां तड़े छॾियो थकी जी पियो है गर्मी भी ॾाढी आहे अलाए सही के सवारी यार वाह मुझा खालिक मालिक वाह वाह जा रंग लगी आ अलाए सही वाकई सुनी थो वाह जी सवारी मिली आ हिन में सफर कबो इहो हमरा अचे बि थो गाड़ी इन खां ई तो धिकाया रेस न था खाने वडी मेहरबानी तव्हांजी शुक्र थियो मां गरीब फ़कीर खे पंध खां छॾाए छॾियो हलऊं केर रही तूं कंहिंजो माण्हू आहीं सरकार वतायो हा अल्लाह जो माण्हू हा यादि कयो तव्हांखे रेस हाशिम होकाई जे पुट वारे भत में मिलियासीं ठीकु आहे गाड़ी जो तेल ख़त्म थी वियो आहे हाणे धिकीस ते हलूं पोइ पतई परे न आहे इहो 6-7 किलोमीटर आहे हलिया धिकीस मां वेहा थो हलिया मरी वियासीं अरे रे ॾिसी छा थो गाड़ी में धिक हल जल्दी कर वाड़े मुझा अल्लाह साईं वाह सुनी थो त समझ बि न मूं चयो मूंखे गाॾीअ में वेहारे को सफ़र करां या मूं चयो त गाॾी धिकरा वाड़े फ़कीर ॿेड़ी ॿुॾी वई ठीकु आहे तव्हां हिन खे थाणे ते वठी अचो सिपाही सिरोटा दे खबर दोसू पेटी छा थो चए साहब दोसू पेटी तां पियो करे चए मूंखे न मारियो अरे दोसू खान खे जरूर मारींदासीं इन जो खून नाथे खां नागाणीअ मथां आणंदासीं तोखे ख़बर न आहे त रेस हाशिम होकाई जो मां ख़ासि माण्हू आहियां साहब न वेंदो भोतारनि जा कमदार अॼु तव्हां ते डंडो खजंदो लठ वसंदी गरीबन जो डंडो अवी ज़ालिम पिया कुटबो घणे ॾींहं कई अथव मस्ती हाणे फटजो पिया फटजो सूबेदार दोसू पेटी असांजे हवाले कर न त सुठो न थींदी सूबेदार साहब असीं ॻोठ जा सभु असीं शरीफ़ माण्हू आहियूं महिरबानी करे हमरा खे छॾ ओस्तालण हिननि खे मिंथू न कर हिननि जी अवाम जे एॾो छा हलंदी तव्हां दोसूअ खे गाॾी मां लाहियो मां सूबेदार सां पाण थो ॻाल्हायां हा ॻाल्हि कर हा अचो कर ख़बर साहब मां तव्हांखे हाशिम हुकाई जे नाले चयुमि त उनखे अगवा करे चो तव्हां मुंहिंजे ई ख़ैर खां दोसू खे अगवा कराया ए नाहे नथा खन वो जंग में लिखी असांजो गालियूं ॿुधी रहियो ऐं उहो हाशिम जे ॻोठ जो सम्झी असां उनखे खणी आयासीं ॻाल्हि त मुंहिंजी गिची में पची वई न सूबेदार जाड़े ऐं हाशिम हुकाई उनखे खून करे मूं ते केस ठाहियो पर ॻोठाणनि हुनखे बचाए विधो भोतार अॼु ताईं विढ़ंदा सान आहिनि ऐं पटवा बूढ़ा आहिनि इन वॾे पेट वारे जे मरण ऐं जीअण सां असां ते को बि फ़र्क़ु कोन पवंदो ख़बर अथमि मूंखे इहो ॿुधायो त तव्हां कमु कॾहिं कंदो का आम माण्हू खे अगवा करण लाइ बि असांखे अॻु में मनसूबाबंदी करणी थी पवे भोतार खानदानी मनसूबाबंदी न पर घट घेड़ वारी रिथा ही त वॾेरे जो अगवा थींदो वॾेरे जो जल्दी कयो इएं न त हाशिम हुकाई साए सतारे वारियूं गोरियूं मुंहिंजो मतिलब त सावा नोट लाइ तव्हांजे मनसूबाबंदी खे नाकाम करे छॾे भोतार राज सां ईअं न कबो आहे असांखे दोसू पेटीअ हिकु हिकु अखर करे सॼी ॻाल्हि ॿुधाई आहे भोतार हिन दोसूअ जे पेट में ओगराई नथी टिके त माण्हुनि जूं ॻाल्हियूं कीअं टिकंदसि हे ॿेड़ी ॿोड़ींदो वडेरा मार पोई जरे घट मरवाया हवी सब बकवास आहे ये नाथे खान जी साजिश आहे नाथो खान मुंहिंजे लाइ इज़राइल आहे भोतार भूल थई वक्त जो चरखो हाणे उबतो फिरी वियो थई
दोसू पेटीअ जे माण वारो केस तो ते सूबेदार जाड़े ते लगी वियो थई। सुभाणे वारी कावश अखबार पढ़जाए, बेड़ी बुड़ी वेंदई। मूंखे रुगो मेंबर थियण ॾियो, पोइ हिक हिक खे ॾिसी वठंदुसि। न न न न, मेंबर हाणे ओस्तो अलू हजाम थींदो। तू भोतार घर हल। भज वडेरा भज ओस्तो अलू आयो थई, भज वडेरा भज ओस्तो अलू आयो थई। अदिया में ॾिस त हिनी गिरी तुंहिंजी केॾी ख़िज़मत थी करे। हाओ अदी सारा वेचारी मुंहिंजे पोढ़नि हॾनि ते कहल पई करे। माठे करे माणस खां संग वठी वताए सां परणाए छॾीस। ऐं अदी सारा मुंहिंजी दिलि बि इहो ई पई चवे, पर इहो मूं वारो छोरो वतायो मञे नथो न। करियां था छा करियां? वताए खे आऊं बि सम्झाईंदसि, तूं बि सम्झाइसि। केतिरा ॾींहं ईअं वतंदो रुलंदो? बरोबर अदी, साह ते बका बि कोन्हे। वताए जो घर वसी पवे त मूंखे बि दिलि चाहे थी पए बि संधन जे सूर सफ़ा सुकाए छॾे। मासी आऊं हाणे पाणी भरे थी अचां। ओ अम्मा मां सदको थियां, छॾ पाणीअ भरण खे। ओ अम्मा हुते तूं पंहिंजे घर जो कमु करें, वरी अचे हिते मुंहिंजो बि कमु करें। ए अम्मा छॾ खणी, बतायो ईंदो पाणे पाणी भरे ईंदो। मासी हुन आसरे ते उंज मरी वेंदी है, हू अलाए किथे कंहिंजे मामलनि में ॿुधल हुजे। आऊं भरे थी अचां। अहिड़ी न सदोरी नोह मिली पवई, असल बाह सरांदी ॾेई सुम्ही पो, सब दर्द खत्म थी वेंदई। अदी धड़ीअ धर पई बाॾायां त छल ईअं थिए, पर जॾहिं ॿुधे चाला पीछे केर बारी करारी के लॻो अचो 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 ॾिसो पंहिंजो बनी जो फसल। अड़ी वाड़ी वा फसल त वाह जुआ, पर बुध फुल तरू पोखेलु छाहे सॼे फसल के ॾिस तू रुगो मथा मथा ॾिस। अंदर चातस इहा ख़बर खुदा के आई ॿियो मूंखे। हाँ मथा मथा त वाह जा सावा गूंच थस। अञा ॿियो मूं ते कावड़जी रुगो फसल लहे। सॼे राज जा भाग्या कीअं था तोखे दुआऊं कनि। हाँ यार पाण खे खपन दुआऊं, ॿिया कीड़ा हाल अथई? हाल कोन्हे, वॾे नौकरी मां कढी छॾियो आहे। जवाब मूं ॾिनो मांसि, फिलहाल बेरोज़गार आहियां। फुलतरू तोसां त निसोरो नाहक थी विया। अरे वताया तुंहिंजी दुआ खपे। अरे फुलतरू हाँ छो न असुल मां पेर खोड़े दुआ कंदो साईं। दुआ करण सां पेट खे ड्रगड़ी ऐं तन खे अगड़ी मिलंदई। इहो पंहिंजो कमु आहे, बेफ़िक्र हाशिम हुकाए जरा पंहिंजे खीसे में पिलाइनि। इहो वॾेरो न त ॿियो वॾेरो। हाँ छो न इन्हनि भोतारनि खे भोण जो त तो वटि माइट्राणो तजुर्बो आहे। ॿियो न त अबो मर्याद रस जानब खान जो ख़ासि सलाहकार हो, ॾाढो मरूम सुदल शाह जो ख़ासि खलीफ़ो। ऐं तो वारी माउ मरियात अम्मा सदाई चङनि जा हथ दुआरिया, इन करे दुआउनि सां रंगियल हुई। अरे फुलतरू रंगियल त तूं बि आहीं यार। तॾहिं त ज़ात अमीर वटि इज़त अथमि। भली फुलतरू यार तूं बि लेकर, पर पाण अहिड़ी भोतार की इज़त खां परे आहियूं, बेड़ी बुॾी वेंदी। हाणे भोतार हाशिम होकाई बनी जो पाणी बंदि कयो आहे। उहो छो? मुंहिंजी खार में, पर पाण बि घटि न आहियूं। रात जो वॾे वाह मां मोटर लॻाए पंहिंजी बनी था भरायूं। यार फुलतरू हिकिड़ी मूंखे ॻाल्हि त ॿुधा। कहिड़ी? बनी मुंहिंजी माइट्राणी हाँ उन जो पाणी अचे सरकार खां ऐं मूं तोखे बनी ॾिनी अधु। अरे फुलतरू त पोइ वॾेरो पाणी बंदि कीअं कंदो? तूं सम्झ बताया समझ। अरे त पोइ सम्झाए फुलतरू। ए पुछड़ी जा आबाद कर रोज ता दाऊं कुकू कनि त मथा भोतार सॼो पाणी कब्ज़ो कयो वेठा आहिनि। हिते बाबा जेको ॾाढो सो गाबो, हिते तब्दीली खपे तब्दीली। हाँ असांखे इनकलाब आणण जे लाइ हिकु वॾे ऑपरेशन जी ज़रूरत पवंदी, जंहिंसां भोतार गुमशुम ऐं आवाम इन थींदी। अरे तू 2 मिंट जाड़ी झल ते ॾाढी कूड़े वेठा है, पूरा 2 कलाक थिया ते इन बेंच ते जाड़ी हणदे। हले हेॾा अची मारो। इनकलाब आणण जे लाइ अरदा शायर ईअं ई कंदा आहिनि। ऐं जीअं त तूं ईंदड़ वक़्त में
ॻोठ जो चूंडियल नुमाइंदो थियण वारो आहीं, यानी मेंबर थियण वारो आहीं। तंहिं करे तोखे ज़हनी जागरता ॾियण मुंहिंजो फर्ज़ आहे। उस्ताद मेंबर थियण खां अॻु में ॻोठ वारनि जो दाद कर। ही ॾुखोयल आवाम जो तर्जुमान केरु आहे उस्ताद आलण? हमदर्द आहियां हिन ॻोठ वारनि जो। लॻे थो त हिन ॻोठ वारनि खे तो बेकार कयो आहे, कंहिं कम सां न आहिनि। सभु बीमार बीमार हिन ॻोठ में। डॉक्टर वाइड़ो बीमारनि जो इलाज कंदो आहे। भला घणो पढ़ियल आहे तुंहिंजो वाइड़ो? MBBF। MBBF माना छा? अरे मैट्रिक बार बार फेल ॿियो छा? तव्हां सां मसइलो कहिड़ो आहे? कहिड़ो तव्हांखे मरोतो आहे? हिते हिकिड़ो धकियानिसी हकीम हण खण अचे पहुतो आहे, जंहिं डॉक्टर वाइड़े जे रोटी ऐं पेट जे लत ई आहे। उनखे ॻोठ मां कढो त मसइलो हल थिए। यार मुंहिंजो बिल हिकिड़ो शर्त थी, इहो जेको डॉक्टर वाइड़ो आहे न वाइड़ो, उन खां दवा वठी आहे गशु करण जी, त हिन खे गशु करे मां हिन जी ॾाढी कूड़े वठां, न त बिली मां बि तव्हां हिकिड़ो यार बेरोज़गार ऐं बेकार थी वारो करे हिमत कर। हकीम हण खण तूं ॻाल्हि खे सम्झी वियो आहे न? हाँ साईं, सभु सम्झी वियो आहियां। आऊं बाखिर 127 पीढ़ीअ खां वठी हिकमत पियो कयां। नफ्स शनास, मौका शनास, तुझे दुश्मन के अहिड़ी फकी फकरायां जो चंग बि न चोरे। तू रुगो माल कढ त दिल खुश थिए। ओ ईअं जे नाथो खान मरी पवे न त सभु कुझु पंहिंजो। भोतार लख रुपया इनाम में ऐं मुने लख जी दवा, इहे कुल वञी थिया पौणा 2 लख। नोट कढ त देर ई कान्हे का। तूं नोटनि जी परवाही न कर हकीम, तूं बुनियादी हकीम आहीं। को कुछ तो बुझतो असांखे बि ठाहे ॾे। इहा कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे भोतार? अहिड़ा कख खाराईंदो सही जो यादि कंदे, बस रुगो नोट कढ त दिल ठरे। हा हा, परवाह न कर, वारो कर। चौथी शादी जो सोचे वेठो आहियां। मूं पारां 25 जी बि मोकल अथई। जेतिरो रोवण वारियूं घणियूं, एतिरो सवाब। बस रुगो नोट कढ त दिल ठरे। छा मतलब? मतलब पोइ पुछजां भोतार। होॾां तुंहिंजो दुश्मन दूर थिए ऐं होॾां तूं खोट थींदे। बस रुगो मूंखे हिकु नौकर रखी ॾे, जेको मूंखे दवायूं बूटियूं कूटे ॾे ऐं थोरो माल कढ त दिल ख़ुशि थिए। जवानी हुई, एतिरियूं सन्हियूं लिखियूं ॼायूं ॾिसी वेंदासीं। हाणे जो जैसी हथ खे नथी लॻे, तेसी ताईं ॾिसण में ई कोन अचे। अम्मा ओ अम्मा, हाणे तूं सफ़ा चाक चङी भली थी वेंदी आहे। तुंहिंजे संधनि जा ऐं हॾनि जा सूर ईअं ख़तम थी वेंदा जीअं गॾह जा सिंग। ए बा, कहिड़ी अमृत धारा हथ आई थई जो मां चाकू थी वेंदसि? अलाए छा अथसि, पूरी थैली खणी आयो आहे। ही ॾिसो मां, हकीम हणखण जी दवा ठाहियल अथई। 15 साल पहाड़नि में रुलियो आहे, उतां बूटियूं हथ कयूं अथसि, पोइ तुंहिंजे लाइ दवा ठाही अथसि। वॾेरो हाशिम हुकाई अलाए किथां इहो हकीम हथ करे आयो आहे। हिन मोए हकीम खे कीअं ख़बर पई त तुंहिंजी मां बीमार आहे ऐं हुन लाइ दवा खणी पहुचा? हे उनखे मूं ॿुधायो दवाउनि जा 2000 वरिता अथसि, बेड़ी बोड़ी अथसि। ए बा, तुंहिंजी ॻाल्हि सची, पर इहे सॼा सारा 2000 तूं आंदा किथां? मां में फतुअ खां उधारा वरिता अथमि, ॿियो किथां आंदा अथमि, उन जी बेड़ी बोड़ी अथमि। अब हिते घर में अटे लप कोन्हे ऐं तूं पंहिंजे सिर मथां वरी कर्ज़ चाढ़ियो वते। बस सवाल आहे कॾहिं अल्लाह अकुल ॾींदी। अकुल त इहो अथसि जो धुके ते मर्ज़ ॿुधाए दवा वठी आयो आहे। एतिरा त पैसा डॉक्टर वाइड़ो बि कोन थो वठे। हकीम हणखण घणेई ज़ोर भरियो त माणे खे ॾिसां पोइ दवा ठाहियां, पर धारे माण्हू खे मां घर कीअं वठी अचां? मिड़ी तकरार करे हाणे ॾिठे दवा वठी आयो आहियां, हाणे खा त चाकू थी। इन मोए रोलू हकीम जी दवा मासीअ खे न खारां। मासी उहे ठीकु आहे, रुगो संधन में सूर अथसि। इहो सूर पुछड़ो, अञा त गोॾनि ठूठियुनि में सूर अथसि। हकीम हणखण चयो आहे त जेकॾहिं इहो सूर फ्री कंध में पियुसि न त मणको भञी विझंदुसि। अब ये दवा रखो, हाली त इन वाइड़े डॉक्टर जी दवा फ़ाइदो करे में पई, पोइ खाईंदसि। न मड़ी न, हकीम चवे पियो त डॉक्टरनि जूं दवाऊं माण्हू मारनि।
चयो अथसि त ही दवा खारा पोइ हवाल ॿुधा त पहिरें वज़न सां केतिरो थो फ़ाइदो थिए। अम्मा मिठी पाणीअ ढुक ॾे त इहा दवा फकियां, बाक़ी ही मूंखे कोन छॾींदो ईअं। मासी मां चवां थी त ध्यानु कर, ही दवा न खाए त चङो थई। तोखे छा आहे हकीम खे हाल ॿुधाइणो आहे। जल्दी कर पाणी भरे आ, हिन जी फशरी पई थी पवे। एड़ियूं फशरियूं न कंदी कर, असां तकड़ कर पाणी भरे। जल्दी कर जल्दी कर, असांजे मामरनि जे तूं विच में न पवंदी कर। को बि मां फशरी न करे। मासी हे वठ पाणी। अई दवाउनि में त धप थी अचे। तूं चरी चिब, दवा में धप हूंदी आहे का सुरहाइण कान थींदी आहे। तूं फको होना मां वारू कर, वातु पट आ। मासी मासी के छा थी वियो? मासी आई घोड़ा मासी के छा थी वियो? मासी मासी कुछ कोने से दवा असर पी करे से। मासी ए छड मासी के दवा पंजो असर ॾेखारी नी न, असर पे करे से। नाड़े बताया मैं मासी गश्त थी वई थी। जल्दी करे इनके डॉक्टर वटि पहुंचाए, मासी मरे थी पई। मां त समझा पियो त दवा अमां जे संधन के ठीक पी करे इए पई ठीक करे। जी यो जो खमू आहे न वाढो, उहे वाहोले सां ये खटुन जा पावा हिय न चरे चरबट। मासी मरण वारी थई। जल्दी भज, जल्दी वञ डॉक्टर वाइड़े के वठी अच। मासी मासी उठ। मां समझां बाह मां वठी अचण ऐं ज़ोरी खणी अचण केॾो फ़र्क़ु आहे। पर तव्हां ई सोचो घणा ॾींहं थिया आहिनि। पता न वाकई कचरी थिया आहिनि, पर वक्त खां अॻु में इहो कीअं थो थी सघे? रेसे हर वक्त असांजी अख फिरे पई पर भुल ई कोन थो मिले। अवां जी ॻाल्हि बि सची आहे, पर अवां फिक्र न करियो, किथे त मौक़ो मिलंदो। वेंदा ज़रूर। राह जी रुकावट हटाइण में ऐं दुश्मन जो सिर विञाइण में जेतिरी देर थींदी ओतिरो ई नुक़सान थींदो। त पोइ जीअं चओ। नाथो जॾहिं बि कंहिंसां हथ टकाईंदो आहे हिकु रस्तो नाहे ठाहींदो। मूं ॿिया रस्ता कई ठाहिया हूंदा। अदा डॉक्टर मासी बची वेंदी न? भला बची वेंदी त कहिड़ा फाड़ा मारींदी? जेकॾहिं मरी वई कहिड़ो खंड जो जहाज ॿुॾी पवंदो। अदा डॉक्टर हिननि ग़रीबनि वटि त दवा जा पैसा बि न आहिनि। पोइ हलण ॾियोसि, खफ़न जे लाइ त हर कोई चंदो ॾींदो। मुआ डॉक्टर बतायो जो ॿुधे त पोइ। हा चङो त यादगारी, हुन त हकीम सां बि घटि न कई हुई, मूंखे बि न हलाए। त दवा सोली ऐं सुठी कर। मासी खे कुझु थियो न त पहिरीं बतायो तोखे पूरो करे पोइ ई घर ईंदो। हा पर मासी जो वात कोन थो खुले, हिन जा दंद भई दंद धारे अथसि, तूं ई हथ विझी खणी कढीसि। हाणे वात छॾ ऐं इलाज कर। हींअर कहिड़ियूं मासी खां सियासी ख़बरूं ॿुधणियूं अथई? हा पर इहो हिन जो वात कोन थो खुले, हिन एलपी खाधी आहे छा? बताए जी मावा कहिड़ी ख़बर? ओ हिनखे नक में पाणी हुजे त छोकिरे, नक में पाणी। पापा मां काथे आहियां? छा थियो हो मूंखे? अम्मा बची वई? हाँ बची वई। वाह रे वाह डॉक्टर वाइड़ा, वाह रे वाह। अचुत भाकुर पायूं। शाबाश थी, मां जे अमर जी जान बचाई।